चलो संगवारी हो, कमेंट कर जाओ जल्दी जल्दी। लुका लुहूं चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। एन के निषाद हेलो कहात हे, हेलो। बता का करत हस, क्या कर रही हो? बैठे हूँ। पानी गिरत हे का? हमर ढान पानी गिरत हे। गंगरेल डैम घूमने आया हूँ कहात हे। वेरी गुड, धमतरी गे हो। मौसम बना है अभी तो। हाँ, तब ठीक रहिस मौसम, धूप भी नहीं रहिस हे ना, बारिश भी नहीं होत रहिस हे। फिर अचानक 5:30 बजे बारिश चालू, 5:30 से पहली 5:15 होइस, ऐसे कुछ। का सब्जी खाओ? इनके साथ बारिश होगा लग रहा है, बट का बट हमारे तरफ हुआ थी। बताओ, बाकी जन कमेंट करो। टिलेश कुमार हाय बोलत, हाय भाई। बताओ, कमेंट कर जाओ संगवारी हो। चड्डी कैसे नहीं निकाले रे? करना। किशोर कुमार, राम राम, वो कहा, राम राम भाई। अशोक, हेलो भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। किशोर कुमार, कहाँ से हरस हो? कहाँ थे? भिलाई से हो भाई, आप मन कहाँ से हो बताओ? छत्तीसगढ़। गंभीर सिंह राणा, शॉर्ट वीडियो, हाय बोलत, हाय भाई। किशोर कुमार, चंपारण से कहा थे, चंपारण गे हूँ भाई मैं। ये दे, आ गिस ना इसे सब मैसेज, एक से एक। जितेंद्र कुमार, बहन जी पानी गिर रहा है कहा थे, हाँ। फ्री फायर शिवम विश्वकर्मा, हेलो, हाय बोलत, हाय भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, इतना झन देखत हो। किशोर कुमार, मजा आइस हे बेंदरा मन के चंपारण में तोला। हाँ, बहुत ज्यादा बंदर हे वहाँ। फ्री फायर लवर, यहाँ से भाग जा। शैलेंद्र कुमार हाय बोलत, हाय भाई। मैं बनाई थी भजिया। कहाँ से, कहाँ भिलाई से हरस का? हाँ, भिलाई से हूँ मैं। हाँ, मोमोज लाबे। मोमोज कौन कौन ला खाना है? राजू भाई हाय बोलत, हाय भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। हमू मन ला दे भजिया कहात हे। हाँ भाई, व्लॉग में देखो अभी तो। फरीद खान हाय बोलत, हाय भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। पता नहीं लाइव में कौन है। राजेश यादव हैप्पी हरेली कहात हे, हैप्पी हरेली भाई यादव। नोनी, तैं पढ़ाई करथस का? हाँ भाई, बहिनी हस के भाई हस, पता नहीं। डीके राजा 1998। किशोर कुमार, काय काम करथस वो तेहा? भाई, मैं वीडियो बनात हूँ, घर के काम करता हूँ और सिलाई करता हूँ। आप मन का काम करत हो बताओ, कौन कौन कतना पढ़त हो? ए दे, इसने इंसान मन तो हद रथे पूरा। बताओ संगवारी हो, सब्सक्राइब कर जाओ। त्योहार तोहर डहा, ओम प्रकाश धोबी। किशोर कुमार हॉस्पिटल में जॉब करथो कहाथे, कौन सा हॉस्पिटल में भाई? राजिम में का? मैं हा पुलिस के तैयारी करत हव कहाथे। अच्छा है भाई, खूब तरक्की करो। हमन त्योहार बढ़िया माने, हमर डहन तो नहीं माने भाई, मानबे नहीं करे हमर तरफ। बाकी जन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, देखत बस हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। कल सावन के तीसरा सोमवार हरे संगवारी हो, कौन कौन कहाँ जाओ? ओम स्टेटस हेलो कहाथे, हेलो भाई ओम, तोला याद करत रहिस हे मोर माँ हा। सुन ना, शादी हो गे हे का तोर कहाथे भाई, आप मन ब्लॉग ला देखहू त जानहू। ओम जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहाथे, जय जोहार भाई। जांजगीर जिला सब दिन अच्छा से माने जाथे। जांजगीर हमर तरफ तो मानबे नहीं करे। लेकिन शौक लगथे हमन ला भी, ऐसे सब मानथे गाँव डाहन त ऐसा करके। सुन ना, शादी होगे का तोर कहाथे। भाई, व्लॉग ला देखो आप मन त जानहू। हैप्पी हरेली ओम। बहुत याद करिस हे मोर माँ ह सुबह कन लाइव में तोला। ओम ओम करके पूछत रहिस हे। माता जी का बोलत रहिस हे, पूछत रहिस हे ओम कहाँ है ऐसे करके। वो नहीं देखे रहिस ना, मैं लाइव में बैठे रहूँ त एक भी बार ओम तोर नाम नहीं ले रहूँ ओकर वजह से। तोर गांव कौन सा है? मैं भिलाई के हरों, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग वाले। करण हैप्पी हरेली कहाथे, हैप्पी हरेली भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। मोर माँ मार्केट जाही मोमोज लाए हो, मोमोज खाहूँ मैं। ओम हरेली मानेस कि नहीं मानेस भाई? ओ मिस्टर टच, भिलाई छत्तीसगढ़ से हे कहाथे। धर्मेंद्र हाय बोलत, हाय भाई। सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। मैं तो बाहर में हूँ कहाथे, कहाँ गए भाई? ओम शांति मोहन मरम का हाय बोलत, हाय भाई। भाई हस कि का हस, लेडीज के नाम लिखा है वैसे तो। घर नहीं गे रहे हूँ कहाथे। कौन गाँव में हस भाई ओम अभी तो? ओम प्रकाश छत्तीसगढ़ से। मौका अच्छा लगता है, मौला अच्छा लगता है। और माहौल की का अच्छा लगता है भाई? माहौल लिखत हे, का लिखत हे? मौला, मौला। नोनी ते अच्छा दिखत हस कहाथे। हाँ भाई, thank you DK राजा। ओ बिलासपुर में कहाथे, इधर बिलासपुर में हो। नामदेव, भाभी आप कहाँ से हो बोलत हे। भाई पहली तो बहिनी बोल। आशिक, हाय मुस्कान जी, चीला रोटी खाए कहाथे। नहीं भाई, भजिया खाए हूँ, भजिया। ओ का बोलथे, गुड़ वाले भजिया बनाए रहूँ ना, गुड़ और गहूँ आटा के, तो खाए हूँ। और वो भी अभी बना रहे हूँ। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। माँ ह मार्केट जाही ना, तो मोबाइल ला लेके जाही। नामदेव, का बोलत हस भाई? नामदेव, कोचिंग करे ला आए हों बिलासपुर में कहाथे। अच्छा है भाई ओम। सीजी वर्ल्ड, कहाँ के हरस जी कहाथे? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़। सुन ना, आपके मम्मी से बात करना रहिस भाई। मोर मम्मी ह सुबह लाइव में रहिस, आप मन नहीं आए हो। मोर मम्मी रहिस हे, बहुत टाइम तक बैठे रहिस लाइव में। छत्तीसगढ़ सबसे बढ़िया कहाथे। हाँ भाई ओम प्रकाश, हम तो बड़ा खाए हैं कहाथे आशिक नेताम, वेरी गुड। लालू, नाम क्या है कहाथे मुस्कान निषाद। किशोर कुमार, रामकृष्ण केयर हॉस्पिटल रायपुर में, ऐसे कहाथे। अच्छा है भाई, अच्छा से जॉब करत रहो। लालू क्यूट कहाथे। लालू भाई, गलत कमेंट करबे तो यहीं तोला ब्लॉक कर दिहां। हाय, गुड इवनिंग सब कोई ला। सूरज हाय बोलत हे भाई। मैं भी मिस कर दिया माता श्री ला, ऐसे कहाथे। हाँ भाई, मिस कर देस, लेकिन मोर माँ मिस नहीं करिस, पूछत रहिस हे बहुत ज्यादा। डीजे यादव, मैं राजिम से हूँ कहाथे। हाँ भाई, राजिम से हो, कल भी ऐड होए रहे हो। विशाल, कैसे हो बोलत भाई? हमन तो बढ़िया ना, अपन बताओ कैसे हो? आशिक नेताम बाय बोलत, बाय भाई। कुंजू, गुड इवनिंग दीदी कहाथे। गुड इवनिंग भाई, भाई हस कि बहने हस। विशाल भाई का लिखत हस? गलत कमेंट मत करो, पहनावा ओढ़ावा ल देख के कमेंट करे करो। राहुल ठाकुर हाय बोलत, हाय भाई। सीजी, आज के तिहार में का बनाए रहेस कहाथे? भजिया बनाए रहेन गुड़ वाले। राहुल हेलो कहाथे, हेलो भाई। सुन ना, स्माइल करथस त अच्छा दिखथस कहाथे। हाँ भाई, thank you Rahul. आप कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़ से। शांति मोहन, मिस you दीदी कहाथे, मिस you. ओम, अभी मैं मार्केट जाने वाला हूँ। मार्केट जाथस ओम भाई, त मोर बर मोमोज लान देबे। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो दीदी कहाथे मंगल हा। हाँ भाई, आपो मन ला। मंगलमय ब्लॉग, फर्स्ट बार आए हस लगत हे कि नहीं पता, आए हस भी। ओम प्रकाश, मैं मालपुरा खा, हमन तो खाए नहीं हन भाई, कभू चीखे नहीं हन वो चीज ला। ओम खाओ कहाथे। राहुल, हाँ दीदी, आज क्या सब्जी बना रही हो? मम्मी अभी मार्केट गे हे, मोमोज लाही, मोमोज खाहूँ, तब ओकर बाद फिर का बनाबो डिसाइड करबो। ओम हाव कहाथे। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, अतिक झन देखत रहत हो लेकिन सब्सक्राइब नहीं करो, भुला जात हो। अनिल कुमार हाव जी कहाथे। कोन कोन ला मोमोज पसंद हे? कुमार किंग, छत्तीसगढ़ सबले बढ़िया, जोहार कहाथे। हाव भाई, अजय जोहार कुमार किंग। दीदी मोला जीजा पूछत रहिस हे। कोन जीजा पूछत रहिस हे? तोला जीजा पूछत रहिस, कोन जीजा? कोन जीजा बता तो। मार्केट जाएगी ना माँ? माता श्री मिस कर देंव कहाथे। माता श्री मिस कर देंव कहाथे, नहीं देख पाइसे। माँ तो बैठे हे। ओम दीदी तोला जीजा पूछत रहिस हे, कुंज बता कोन जीजा? मगन हाय बोलत हाय। हमर गांव घूमे ला आबे कहाथे बीके राजा। कोन गांव हस भाई? गणेश एंड शॉर्ट सॉन्ग। आप कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ। अनिल, हेलो जी, सब्सक्राइब करेंगे जी, बहुत दिन के बाद आपको देख रहा हूँ जी मैं, ऐसे कहाथे। Thank you भाई अनिल कुमार। हमको हाँ। कोन से मोटू कहाथे? कोन मोटू? कोन जीजा पूछत रहिस कहाथे, पता नहीं। राहुल ठाकुर, आप मन बहुत क्यूट दिखते हो दीदू जान, ऐसे कहाथे। हाँ भाई, thank you Rahul. मंगल, कल भी आए रहे हूँ कहाथे। हाँ भाई। ओ माता श्री ला मोर तरफ से हैप्पी हरेली बोल दो, ऐसे कहाथे। हैप्पी हरेली बोलत हे माँ, ओम हाँ। हैप्पी हरेली, हैप्पी फ्रेंडशिप डे। हैप्पी हरेली, हैप्पी फ्रेंडशिप डे कहाथे माँ हा। मोला मोमोज पसंद नहीं है, मोला ते पसंद एक से सिंपल है बे, सिंपल का लिखे हे भाई? ओम प्रकाश भाई, रुक जा, मैं तो मैसेज ला पढ़ूँ, लॉन्ग लिखे हस, बाकी पढ़ लेथों, ओकर बाद पढ़ूँ। अनिल, कहाँ के हो जी कहाथे? मैं भिलाई से हूँ। सचिन, हाय। कुंज, दीदी, सॉरी ना, काबर? एक तो बोलिस हे, दीदी तोला जीजा पूछत रहिस हे कहाथे, कोन जीजा कहाथे, मोटू ऐसे कहाथे, पता नहीं। है ना माँ? जी, भिलाई में मोर नाना रहिथे जी, पुराना हाउसिंग बोर्ड में। हाउसिंग बोर्ड कहाँ है माँ? भिलाई में? भिलाई की दुर्ग। दुर्ग में भाई, दुर्ग में शायद का तो माँ हा बोलत हे। सचिन, आपकी नजर उतार लो कहाथे। हाँ भाई, आपका नाम का है जी कहाथे। मुस्कान निषाद, मजाक करत रहिस। कुंज, मोला कंफ्यूजन कर दे रहिस भाई, अउ अभी मजाक करत हूँ बोलत हस ले तो। गुलगुला भजिया, हाँ बनाए हन। कहाँ मम्मी बुलावा तो जी, थोड़ा हम भी देख लें जी, ऐसे कहाथे। मम्मी तोला देखहूँ कहाथे। अनिल कुमार, माँ हा मंदिर जाही, तो वो दिया बनात हे चावल आटा के, तो अब मंदिर से ही तब मिल पाही वो अभी। राहुल, भिलाई में कौन जगह? भाई, मैं एड्रेस नहीं बता सकूँ। जगदीश, जय जोहार जी कहाथे, जय जोहार। जावेद, भिलाई में है ना? मम्मी, भिलाई में है बोलत, हाउसिंग बोर्ड। मम्मी, ओम का कहाथे, माता श्री मोला फ्रेंड बना लीस, मैं तो बहुत खुश हो गया कहाथे। हमन भी ओकर फ्रेंड हन। हाउसिंग बोर्ड भिलाई हुआ है, हमारे घर के पास है। नहीं देखेन भाई हाउसिंग बोर्ड। हैप्पी हरेली कहाथे ना, हैप्पी हरेली भाई। नाइस नेम दीदू जान, इसे कहाथे राहुल। Thank you भाई। सुन ना, तोर पापा कहाँ है? मोर पापा काम में गे हे, कैलाश नगर के पास में है। कैलाश नगर भी नहीं देखे भाई। त्योहार मनाए का जी हरेली के? जगदीश कुमार पूछाथे। नहीं मनाए भाई हमार तरफ। भजिया बना के भले खाए हन और ऐसे त्योहार नहीं मनाए हन। कोई भी अभी तक गेड़ी नहीं चढ़े हे। मंगलमय ब्लॉग दीदी, टाटा बाय बाय। कहाँ जात हस भाई? अनिल, तब तक तो मैं ऑफिस चला जाऊँगा कहाथे। कोई बात नहीं भाई, कल मिल लूँ मोर माँ से। आप किस्मत वाली हो, मैं आपका ब्लॉग में आया हूँ। कौन है भाई, मैं किस्मत वाली हूँ कहाथे, बता तो माँ। देखना वही पास होगा। ओम प्रकाश भाई, मैसेज छुड़िए रिस, पढ़त हूँ। सिंपल है बना, जैसे कुछ भी भजिया बना रहे हल्का से। ओम प्रकाश पूरा वो लिख के भेज दे, पता है पूरा। जावेद, कहाँ रहते हो तुम्हारा? ऐसे कहाथे। मैं भिलाई में रहता हूँ भाई। कुंज, दीदी माँ हा का सब्जी लाए हे? भाई अभी सब्जी नहीं लाए हे और अभी टाइमिंग मोर हे, वो बताही का सब्जी बनाना है तेला। जगदीश कुमार चौहान, अच्छा वीडियो लगिस सब्बो हर कहाथे। हाँ, thank you भाई। सब सब्सक्राइबर मन ला मोर तरफ से हरेली के बहुत सारा शुभकामनाएं कहाथे। हाँ, आप मन ला। जगत गेमिंग केडी हाय बोलत, हाय भाई, पहली बार आए लगत हे। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। ओम प्रकाश पूरा लिस्ट बना के भेजे रहिसे, का रेसिपी भेजत पता नहीं। रेसिपी काम करते हैं। जगदीश कुमार चौहान, त आज कुकरी खाव हो, खाव कि कुछ नहीं बने भाई, हमारे यहाँ अभी शुद्ध शाकाहारी वाले। जावेद, भिलाई में क्या, ऐसे कहाथे। भिलाई में आप मन मोला पहचानथो का, बताओ कोई। टेंशन मत लेना, मैं आपके साथ रहूँगा, आप तरक्की करो कहाथे। Thank you भाई डीके राजा। कहाँ से हो दीदी कहाथे जगत। मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़। कुंज, दीदी खाए बर सब्जी भेज बे, मोर बर बन जाही त सब्जी। हाँ भाई, अभी पता नहीं के बजे बनाहूँ, मोला खुद ला पता नहीं। मम्मी अभी मंदिर जाही, मंदिर से ही ओकर बाद फिर मार्केट जाही, मोमोज लाही और लाही भी कि नहीं लाही, पता नहीं, अभी गारंटी नहीं है, क्योंकि मौसम अभी खराब है, बारिश हो जाही तो नहीं जा सके। जगत, आज के हरेली कैसे की दीदी कहाथे। भाई, हरेली नहीं मनाए हन हमन हा। माँ हा मंदिर जात हे, मंदिर। ओम, बाय सिस्टर कहाथे। हाँ भाई, बाय। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। सुखराम, हाय भाई सुखराम, हाय फुल। कुंज, जय भोलेनाथ कहाथे, जय भोलेनाथ भाई। प्रभात कुमार, हर हर महादेव, हर हर महादेव। जावेद शाह, भिलाई में मेरा घर छावनी बस्ती में, कहाथे। हाँ। अउ मछली बेचथो का? नहीं भाई, डीके राजा नहीं। ओहो, नोनी कहाथे। का होगे भाई जगत, काबर नहीं मनाए हरेली? भाई हाँ, एती कोई मनाएच नहीं तो कहाँ से मनाबो? देवता वेवता में चढ़ा देथे ऐसे बना उना के, लेकिन ये नहीं मनाए वैसे। कोई गेड़ी नहीं चढ़े अभी तक। और वो नीम के पत्ता खोजथे ना, वही बस होहे, और चावल वावल ले लाथे तो वो बस, ओकर बाद कोई अता पता नहीं है अभी का करो। सुखराम का होगे बोलो कहाथस, बता भाई। सदानंद, आपकी चाय हो गई क्या, ऐसे कहाथे। नहीं भाई, मैं चाय नहीं पीऊँ। कुंज, बाय दीदी, अब मैं स्टडी कर रहा हूँ। ले भाई, पढ़ाई कर अच्छा से। कुंज, जावेद, भिलाई में घर कहाँ है तुम्हारा? मैं अपन एड्रेस नहीं बता सकूँ भाई। मिस्टर सरोज कुमार, हेलो भाभी जी कहाथे। हेलो भाई, बहन जी बोल या तो बहन बस बोल, ठीक। नोनी मोर बेटा ला कुछ सिखा देते। मैं का सिखाऊं बता? मौसम साहू, कौन मौसम साहू? हेलो जी कहाथे। हेलो भाई मौसम। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। सरोज कुमार, का होगे भाई, इमोजी भेजत हस? बहन तो बोले के हूँ, का बोले के हूँ जी, मैं इतना बोलत हस। बहन बोले में भी दिक्कत होथे का आप मन ला? अजीब अजीब। और बताइए कहाथे, हमन तो बढ़िया हन भाई, आप मन बताओ कैसे हो, कहाँ से देखत हो? और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। क्या हाल है कहाथे, बढ़िया हन हमन तो। अभी तक तो बढ़िया ही चलत हन, पता नहीं कौन कैसे कमेंट कर दी त कैसे हो जाबो ते। पुनेश साहू, कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़। जावेद काबर कहाथे, का चीज ला काबर के भाई जावेद? नहीं भाई, मैं एड्रेस नहीं बता सकूँ, अलाउड नहीं है मोला भी। यूपी से। आप कहाँ से कहाथे? मैं भिलाई से हूँ। मैं अपन एड्रेस नहीं बता सकूँ और फुल एड्रेस तो बिल्कुल नहीं बता सकूँ। ऐसे तो बता सकत हूँ भिलाई में हूँ ऐसे करके, और भिलाई बहुत बड़े है तो आप मन ला पता नहीं चल सके। शॉर्ट वीडियोस, हाय बोलत, हाय भाई, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। नोनी मोर बेटा हा तोरे बात करथे ते तो नाव लेत रहिस हे, तोर बिना नहीं रह सका। ए का बोलत हस डीके राजा भाई, सोच समझ के कमेंट करो। बिट्टू, हेलो फलानिन, कैसे हो? बात का होगे भाई? हेलो बिट्टू, शॉर्ट वीडियोस, हाय बोलत, हाय भाई। संदीप वर्मा, भाई संदीप, ऐसे सब कमेंट कुछ भी मत करो। कैसे हो, छत्तीसगढ़ में हो के ऐसे ऐसे कमेंट करथो? मैं बोले छो ना कौन कैसे हो जी, अभी तक तो ठीक चलत हन, पता नहीं कौन कैसे कमेंट करही, कैसे हो जाबो करके। पम्मी साहू, हेलो दी, कैसे हो बोलत हे? हेलो, हमन तो ठीक हन, आप मन बताओ कैसे हो? सिद्धार्थ राउत, हेलो बोलत हे। हेलो बहिनी कहाथे। हेलो भाई, देखो बहिनी बोलथे त कतना खुश हो जाथे। संदीप वर्मा, काबर नहीं कर भाई, इहाँ ले भग जावा, ऐसने सब कमेंट नहीं करे करो। तुम्हार बहिनी मन के नंबर ला देवा तो बता, मैं कमेंट करहूँ फिर। पम्मी साहू, सब बढ़िया दी कहाथे। कहाँ से हो पम्मी साहू? छत्तीसगढ़ी में बोलो तो। छत्तीसगढ़ियाच में तो बोलत हूँ भाई, का सोचत का हो आप मन, पता नहीं। सिद्धार्थ राउत, भाई महाराष्ट्र से हरों कहाथे। हाँ। पम्मी साहू, आरंग भिलाई दी कहाथे। आरंग भिलाई? आरंग भिलाई में कहाँ है? रायपुर महासमुंद डहान हो तो आरंग। पता नहीं आप मन का का कमेंट करथो, पम्मी साहू हाँ कहाथे। बढ़िया लगथे कहाथे सरोज कुमार। सिद्धार्थ, ते कहाँ रथस कहाथे। मैं भिलाई में रथों भाई। नहीं आरंग होकर फिर भिलाई कहाथे। भिलाई से कौन कौन हो और कौन कौन पहचानथो, कमेंट करो। और संगवारी हो, सब्सक्राइब कर जाओ, सब्सक्राइब नहीं करत हो। भुनेश साहू, लाइव मत चलाओ, लड़की देख के कुछ भी बोलेंगे। भाई, लाइव नहीं चलाहूँ तो मोर वॉच टाइम कैसे कंप्लीट होही? और हर इंसान, मैं बोल नहीं सकूँ, छत्तीसगढ़ से भी होके बहुत झन गलत कमेंट करथे। बाहर वाले के तो समझ आथे, चल बाहर वाले तो कुछ भी बोलही, लेकिन छत्तीसगढ़ के होके ना देखो कैसे कैसे कमेंट कर देथे। तो ओकर ऊपर बहुत ज़्यादा गुस्सा आथे कि छत्तीसगढ़ से होके ऐसी कमेंट करथे, ऐसे करके। और लाइव में ऐसे बोलथे ना कमेंट, अभी आप मन बोलत हो ना ऐसे लाइव मत चला ऐसे करके, मैं फट से जवाब देथों, कुछ भी जो भी रथे ना गलत बोलथे ना जवाब दे देथों। और अभी तो मोर बहन भी देखत हे, मैं नहीं बोलूँ ना तो मोर बहन तुरंत जवाब दिही मन। आरंग भिलाई है दी कहाथे पम्मी साहू। हाँ, कौन से भिलाई से हो आप दी कहाथे? मैं दुर्ग भिलाई वाले हूँ, दुर्ग जिला। अंबिका नेताम, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई दी कहाथे। हाँ, आपो मन ला। ले नोनी मत, मैं खेत जावत हूँ, ते अभी ब्लॉग बना। मैं ब्लॉग बना डरे हूँ, लाइव चलही भाई अभी। जूता मारबे नहीं। ऐसना मन ला तो सामने में रहती ना तो अच्छा से मारते मैं। और मैं का, मोर बहिनी काफी रहथे। बिल्कुल सही बात बोले कर। मुनेश साहू बोलथे, पम्मी साहू अच्छा कहाथे, जानती हूँ दी कहाथे। हाँ, मोला पता रहिस हे कि ना वो तरफ भी भिलाई है ऐसे करके, मतलब मैं सुने हूँ ढान और गे भी हूँ शायद, नहीं पता। तो ओकर वजह से मैं बोलथों छत्तीसगढ़ भिलाई दुर्ग ऐसे करके, लेकिन अभी दुर्ग बोले भूल गे रहूँ मैं। हाँ, भुनेश साहू, यही हिम्मत होना चाहिए लड़की मन में कहाथे। हाँ भाई देख, अपन गलत रबो ना, हाँ, तो गलत कमेंट करही, तो सुन के रबो तो और गलत कमेंट करही, ऐसे रथे। तो तुरंत जवाब देथों मैं तो। वो एक झन कम हो जी ना, वो चल जी, लेकिन गलत कमेंट यहाँ चाहिए च नहीं मोला। नोनी, मैं हा तोर साथ हूँ, कोई कुछ बोलही ना ओकर। भाई, तात्विक जान ऐसे से बोलथे, तो कुछ तो नहीं बोलत हो। पम्मी साहू हाँ कहाथे। डिम्पल की ज्वाइनिंग पार्टनर है। दुर्ग कौन कौन आया हो बताओ। सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। DMPL की विजय साहू, welcome है भाई विजय साहू। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, राजेश कुमार। देख भाई, अब कैसे कमेंट आइस, और राजेश नाम पढ़ के बता दो कि ये छत्तीसगढ़ से हो सकत ना, छत्तीसगढ़ के होही। राजेश बता कहाँ से हस भाई तेहा? सिद्धार्थ राउत, ले अउ बता बहिनी कहाथे। हाँ भाई रुक, अभी राजेश कमेंट करिस ना, ओकर जवाब देन दे, रुक, आप बोलना कहा चाहत। बहुत सुंदर है जान आप कहाथे। भाग जा भाई यहाँ से, ते निकल जा वही ठीक है, वरना मैं ब्लॉक कर दिहाँ। या तो सुने के हिम्मत रखथस ना, तो ते सुनत रह मोर बात ला भी। विजय साहू, वाह, काबर प्रणाम करत हस भाई, पता नहीं। पम्मी साहू, ऑनलाइन काम करती हूँ दी, वहाँ मेरे पार्टनर हैं कहाथे। अच्छा है। ग्वालियर, राजेश कुमार, ग्वालियर से देखत हस भाई, इतना प्रसिद्ध जगह से, और कैसे कमेंट करत हस? तोर बहन ला बोल रे का, बता, जान बोल के दिखला दे, और जो मोर कमेंट करे फहुल बोल के दिखला दे, तब मैं जान जाऊँ। नहीं देखना रहा ना तो यहाँ से भाग जा। निकिता दीदी नमस्ते कहाथे, नमस्ते। दुर्ग में कहाँ? विजय साहू, छत्तीसगढ़ में कहाँ से हो आप बोलथे? मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़। नाइस लुक दी कहाथे, thank you भाई। मिस्टर 70FF, जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, सब्सक्राइब नहीं करत हो, भुला जात हो आप मन। अतक गुस्सा हो तो देखत हो आप मन। कैसे करबे मन, ऐसे ऐसे कमेंट करथे, बोले लगथे गलत कमेंट पालो। दीदी देख, मैं बोलत रहूँ ना, देखत होही ऐसे करके, ऐसने ऐसने कमेंट करत हे, बता। दीदी, मुझे मोहन भैया ने भेजा है, भिलाई वाले। कौन मोहन? निकिता, कौन सा मोहन, बताओ। गोलू राजक, सेवा जोहार दीदी कहाथे, सेवा जोहार भाई। देखना है तो देखो, नहीं देखना है तो देखो। स्किप भी नहीं करे दीदी मन, पता है, ऐसे करथे, सुनत रहथे बस। और टाइम पास चाहिए रहथे इमन ला, कुछ भी कमेंट कर दिया, निकल देथे। मिस्टर 70FF, दी आपके इंस्टा आईडी बता, ऐसे कहाथे। इंस्टा आईडी मुस्कान निषाद। निकिता डी मोहन राव सिंगर ऐसे कहाथे। अच्छा हाँ, मैं जान गई हूँ, भिलाई से हे वह, बहुत बड़े भैया ही है। Welcome है निकिता। गोलू राजक सीजी ब्लॉग, मैं खुश हो गया दी कहाथे, काबर भाई? और का हुआ था? सरोज कुमार का पूछथस? Thank you कहाथे मिस्टर 70FF। Nikita वो बोले दीदी बहुत प्यारी है, जाना ऐसे कहाथे। हाँ भास्कर भाई, अब तोला भी बताए लगे का? बता, पहनावा ओढ़ावा ल देख के तुमन ला पता नहीं चले का? ऐसी कमेंट करे बर आ जात हो। यहाँ से निकल जा भाई भास्कर, या तो सुने की हिम्मत रखथस ना, तो दे सुनत रह मोर बात ला। निकिता, सच में आप बहुत प्यारी हो कहा, thank you. अच्छा कमेंट करिए सब कहाथे, पता नहीं कैसे कैसे लोग मन आथे। देखना है तो देखना चाहिए, या तो चले जाना चाहिए। कुछ भी अच्छा बुरा कमेंट कैसे भी कर देथे भाई, अच्छा नहीं कर सके, बुरा भी कमेंट नहीं करना चाहिए, लेकिन बुरा कमेंट कर देथे और का समझथे पता नहीं। गोलू, तोर गोठ ला सुन के, हाँ भाई, काय जी बोलो। सरोज कुमार, एक बार हंस के दिखाओ ना, कहा भाई। तो ते का बोलथस भाई? निकिता, आपकी बहन को कोई ऐसा बोलोगे? वही तो मैं बोलत हूँ, अपन बहन के नंबर दो या तो अपन बहन ला एक बार बोल के देखो, जो मोला कमेंट करत हो वैसीच कमेंट ओला करके देखो, वो का बोलही ते। गलत होही ना तो पता नहीं, वो सुन के रह जी, और सही होही ना तो दो झापड़ वहीं पे दे दी। माँ मार्केट जाएगी। भुवनेश्वर साहू, हरेली तिहार में का का रोटी बना हस वो दी कहाथे। भाई कुछ नहीं बनाए, भजिया बनाए हैं। रिंकू यादव, गुड इवनिंग कहा, गुड इवनिंग भाई, बहनी हस के भाई, रिंकू तो भाई तो हस। गोविंद कौशिक, जोहार हरेली तिहार, हरेली बहन कहाथे। अंते अंते लिख देथे आगे पीछे, पता है। कल शिवलिंग बनाबे त सुबह। हाँ ठीक है। मिस्टर फॉलो कर, हाँ दी, संजू चौहान से फॉलो बैक देबे दी कहाथे। हाँ भाई, नेहा साहू, तोर पास तीसरा दिन का चढ़ा, पता नहीं, देखे लगी, नाइट में देखूँ मैं। चावल तो जरूरी थे, बरसात में कुछ चढ़ाना है, करिया तिली की जौ की गेहूँ। नेहा साहू, तोर पास और कुछ काम नहीं रहे का? एनी टाइम लाइव चलाथस। बहन को देखना है, देख अइसन जा सकथस। ते लड़की हो खुद ऐसी कमेंट करथस, देखा तो बता माई मन ला। काम वाम ला खतम करके कन बैठे रहथन, ओकर मन के कमेंट सुनथन ऐसी बता। अभी अंबिका नेताम, सच में आप बहुत प्यारी हो दी कहाथे, thank you. Bhaskar भाई, इहाँ ते चले जाते, काबर बैठे हस कना, ते सुने बर बैठे हस का? भुवनेश्वर साहू, मोरो बर रोटी पार्सल कहाथे। हाँ भाई। निकिता, मैं एमपी से हूँ दीदी, मुझे भी थोड़ा थोड़ा आता है छत्तीसगढ़ी, पर अच्छे से नहीं आता है। हाँ बहन निकिता। संजना निषाद दीदी कहाथे, काम धाम नी रहे ता ते का देखत हस वो? काम ला नहीं कर। पता नहीं दीदी, ते भी दीदी, ते मोर बहिनी होके अंते तंते कमेंट करथे, बता ना, आगे पीछे लिख देथस, तोर बहिनी ल समझ आए वैसे लिखे कर ना। बोलू, मोर बहिन नहीं है भाई, बोले तो अच्छा लगिस दी कहाथे। हाँ भाई, मैं सब्बो झन ला भाई जी बोलत हों ना, माय कना। अउ कैसे कैसे कमेंट कर देथे, अपने से एक झन सगा ही पता है, दीपक। अब मैं भाई भी क्या हूँ मैं उतना नहीं। बिलासपुर। नत्था निषाद, नमस्ते बहन जी का, नमस्ते। निकिता, नेहा दीदी क्या प्रॉब्लम है आपको? पता नहीं, लड़की होके भी ऐसी कमेंट कर देथे। भास्कर भाई तो भग्गे कन ले। सूरज, सूरज, अब तहू नया हस लगत हे। लीला देवांगन, हाय बोलत, हाय भाई। बहन है शायद। भाई बहन मन कोई ला भी गलत कमेंट नहीं करना चाहिए, संगवारी हो कहाथे। बहिनीच मन ला जल्दी कमेंट करथे, आप तरक्की नहीं देख सके, बतात ना। सूरज भाई, इहाँ ले ते भाग जा। सीजी, कहाँ के हस जी कहाथे, मैं भिलाई से हूँ भाई। निकिता, ये नहीं समझेंगे, इनके संस्कार गलत गलत संस्कार रहथे ना, वैसे होथे, सही बात है। सूरज देख, महा बेशरम इंसान है सूरज, तीन घा हो गई, लेकिन वो समझ नहीं आथे। भाई, तोले मोर भाई बगल में बैठा लगी का बता। का कमेंट करत? सीजी, कहाँ के हस बताना कहाथे। मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई, छत्तीसगढ़, दुर्ग वाले। संजना निषाद दीदी ह कमेंट करत हे, ओकर कमेंट ला पढ़ ले सूरज, अउ जोन जोन गलत कमेंट करत हे, वहू मन पढ़ लो। मैं तो बोलत हों त का लगत हो अपन पता नहीं। मोर बहन से ना मारथे, ऐसे वाली हो। देखे नहीं। सरोज कुमार, तुम शादी कब करबे कहाथे। भाई, मोर माँ बाप जब चाही ना तब कर ली, ठीक भाई। तहू कुछ सुनना है तो तहू बने रहा। सरोज कुमार, बहुत टाइम से तहू अंते तंते कमेंट करत हस। लीला देवांगन, कहाँ से हो दीदी कहाथे। मैं भिलाई से हूँ बहिनी। रितु, एमपी में कहाँ से हो? मैं एमपी से नहीं, छत्तीसगढ़ से हूँ। सीजी, भिलाई में कौन से सेक्टर? मैं सेक्टर एरिया में नहीं रहा हूँ। निकिता, इनके कमेंट मत पढ़ा करो। निकिता, इनके कमेंट मत पढ़ा करो, नहीं आप चले जाएंगे। इन लोग अपने आप भी नहीं जाएंगे, महा बेशरम है, नहीं बोलोगे ना तो और कमेंट आएगा। सबके बहन होते हैं संगवारी हो, संगवारी हो, कोई ला गलत कमेंट मत बोलो। बहन नहीं होय ना तो बाद में ओकर बेटी होही ना तो इसने कमेंट करही, पता नहीं रही ओकर मन के होश ठिकाना नहीं रही। मोर बेटी ल कमेंट करत हे, ठीक है ना, मारे ल चल दी। सीजी, 12वीं पास हस कि नहीं? हाँ भाई, मैं 12वीं पास हूँ, 4 साल हो गए। निकिता, माता जी के चरणों में प्रणाम कहाथे। खुश रहो कहाथे। कुछ नहीं, मैं तो बस खाली पूछ तो रहा हूँ कहाथे। भाई, खाली बैठे हस ना, त वैसे सब कमेंट पूछथस। सरोज कुमार, मिस्टर सरोज कुमार। निकिता सही बोले कहाथे। बतात ना, जो जो कमेंट करत ना, अभी वो मला समझ नहीं आथे। ओकर बहिनी होही ना, तब वो समझ नहीं आथे। बेटी होही ना, तब समझही होश ठिकाना का होथे। परमेश्वर वर्मा, ए दे परमेश्वर भाई, तहू का बोलना चाहत हस? राजा शर्मा हाय बोलत, हाय भाई राजा। जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। और जो गलत कमेंट करत हो, मन तो बिल्कुल सब्सक्राइब मत करो। मैं तो खुद ही बोल देता हूँ, मत करो सब्सक्राइब, फालतू देख नहीं सकूँ बढ़ाई ला। परमेश्वर वर्मा सॉरी कहाथे। बोल देथे, अउ फट से जवाब देबे ना त सॉरी किही, अउ नहीं जवाब देबे ना त बोलतेच रही। ऐसे ऐसे इंसान आथे। अर्चना हाय कहाथे। हाय अर्चना। बाकी जन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। निकिता, आपको सपोर्ट करूँगी, आप आगे बढ़ो जल्दी से कहाथे। हाँ, thank you Nikita. Mister Saroj Kumar, तै मोर नाम लेस, मुझे गर्व लगता है। तै मोर नाम लेते, मुझे गर्व लगता है का? भाई नाम ले हूँ, लेकिन गलत कमेंट करे त ओकर साथ में नाम ले हूँ, तब तोला एकदम फकरा हो तोर ऊपर। बता, गलत कमेंट करत ते में भी ओकर नाम लेके बोलत हूँ, का से उसको पता नहीं। अच्छा बाबा, सॉरी कहाथे परमेश्वर वर्मा। देख सूरज, तोर एको झन बेटी बेटी हे कि नहीं, बता तो। रितु, जो दूसरों को इज्जत नहीं देता, वह अपनी बहन बेटी को उसी तरह बोलता होगा। पता नहीं अपन बहन मन ला बोलथे कि नहीं बोले, लेकिन बाहर जो लड़की मन घूमत रहथे ना, उमन ला तो पक्का छेड़त होही मन। पक्का वो नाम लेके भी मैं बोल दूँ, सूरज का रिहिस मरावी ऐसे रिहिस ना। और मिस्टर सरोज कुमार, मैं नाम ले जात हूँ, आप मन देखत रहो। मोर में तो नहीं दिख, मोर में दिख रही। और ये मन पूरा छत्तीसगढ़ से हे, जो नाम लेत ना छत्तीसगढ़ के ही हरे, और मूर्ख मूर्ख इंसान भरे हे। मनोज कुमार साहू, दी आप कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई। अंबिका नेताम, सही बोले हो। दिल जो लगता है जी, दी जो गलत कमेंट में का लिखेस भाई, मोर दिमाग घूम गे, ओकर मन के ना माइंड में वही चलत हे। सही बोले हो दी, जो गलत कमेंट हो मत। गलत कमेंट ला ध्यान नहीं दूँ भाई, त आप मन खुद सोचो ना, कमेंट कैसे करत हे। और वो सूरज कितना बार, तीन बार बोले भग जे करके, महा बेशरम इंसान, ओकर माँ बाप का खाक पैदा करे पता नहीं। निकिता, उनकी बहन को कोई ऐसा बोलेगा तब पता चलेगा। ओकर बहन मन ला कोई छेड़ देत होही ना, तुरंत मारे बर जात होही उमन ला, कि मोर बहन ला बोले ऐसे करके। और यहाँ देखा तो हमन भी काकरो भाई बहन हरन भाई, ऐसे नहीं समझना चाहिए, ऐसे कुछ भी बोल भी देथे एकदम बेशरम जैसे। सुपर पटेल जी है, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा हार्दिक बधाई हो बहिनी कहाथे। आओ आपो मन ला। मनोज कुमार साहू, अच्छा है दी कहाथे। भुवनेश्वर साहू, कोई कुछ भी बोले दी, तुम अपने में मस्त रहो, बाकी कुछ भी समझे। हाँ, अपन में मस्त रहथन, लेकिन जवाब भी दे लगथे। छत्तीसगढ़िया हन, मतलब सुन के रह, ऐसे थोड़ा ना है। सरोज कुमार का लिखे, गरियावत नहीं खास ना, का लिखत कहा सरोज? निकिता, छत्तीसगढ़ इतना अच्छा स्टेट है, ऐसे लोग बदनाम करते हैं। छत्तीसगढ़ के होके और यही मन बदनाम करत। सरोज चुप रे कहाथे, महा बेशरम हस, बता ना, तोर माँ बाप के नाम ले होता तोर चिढ़ लग गिस। अतना टाइम से बोलत हे त मोर माँ बैठे, मोर माँ ल कैसे लगत होही बता। भाग जा कहा, तबो शरम नहीं आथे। देवराज, भाभी जी नमस्ते कहाथे, बहन जी बोल, ऐसे नमस्ते। मनोज कुमार, आरंग वाले भिलाई होते? आरंग वाले नहीं, छत्तीसगढ़ दुर्ग वाले भिलाई में रथों मैं हा। पम्मी साहू, कितना कमा लेती हो दी कहाथे। बहन, अभी मोर पेमेंट नहीं आए, मोनेटाइज नहीं होए, मोनेटाइज होही करके लाइव आत हूँ, लेकिन मूर्ख मूर्ख इंसान मन आ जाथे। भारती यादव हाय बोलत हे, हाय। सरोज, मैं देखत हूँ तोर नाम लूँ पक्का भी, तोर मम्मी पापा के नाम बोलूँ त कैसे लगी तोला? मोर माँ कन बैठे, मोर माँ ल कैसे लगत होही बता। पम्मी साहू, 1 मंथ की, अभी एको महीना के पेमेंट नहीं आए बहिनी, अभी टाइम लगही 3-4 महीना में ही। भुवनेश्वर साहू, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाव। शांति मोहन हाय कहाथे। अंबिका नेताम, उसकी बहन को कोई गलत बोलेगा तब पता चलेगा दी, कहाथे। हाँ, ओकर बहन ला, अभी ओकर बहन के पता नहीं, अभी ओकर माँ पापा बोल दें कैसे लगी। सूरज, ते कहाँ खड़ा हस, एला पहली बता। मनोज, कोन हा भिलाई में रहथे? मैं दुर्ग भिलाई में रहथों। सूरज ला हरामी लइका हवे कहात। अउ खुद वो महामूर्ख लइका हे, ओकर का लाइक करही एकदम। श्री राम कुमार हाय बोलत, हाय भाई। रमेश कोयल हाय जी कहात, हाय भाई। क्या काम करते हो दी कहाथे, मैं कुछ नहीं करूँ, मैं घर में रहता हूँ, व्लॉगिंग करता हूँ, घर के काम करता हूँ। समीर ठाकुर हाय बोलत, हाय। ए दे, काय खिलेंद्र देवांगन, ए भाई देख कैसे कमेंट करे हे। कामेश्वर साहू, भाई तहू छत्तीसगढ़ के हरस। अभी रुक, तुम्हारे मन के नाम बता जात हूँ। मोरज, का लिखा है नहीं पता। CG 05 है। निकिता दीदी आपकी वीडियो देख के आती हूँ कहाथे। आओ। समीर ठाकुर, क्या कर रहे हो सिस्टर कहाथे। कुछ नहीं भाई, बैठे हूँ। मूर्ख मूर्ख इंसान आत ना, ओकर कमेंट के जवाब देत हूँ। मोबाइल ला रहन दे, अभी कर मन के जवाब दे जात। खिलेंद्र वर्मा, भाई तोर बहिनी के नंबर ला दे तो। भुवनेश्वर साहू, बाय दीदी, चले पढ़ाई करने कहाथे। हाँ भाई। पुरुषोत्तम साहू, हेलो कहाथे, हेलो भाई। ना मत लेबे मम्मी पापा मोर कर नेम, ऐसे कहाथे। जो गलत कमेंट करही ओला तो मोला बोलत हो, त सोचो मैं भी तो जवाब दूँ ना। कामेश्वर साहू हेलो कहाथे। भाई अभी तई कमेंट करे रहिस कि कोन हे? हाँ कामेश्वर साहू, ते का कमेंट करेस भाई? कहाँ गिस मैसेज ह? देख ना माँ, कैसे कैसे कमेंट करथे कमेंट। मुस्कान साहू, हाय दीदी कहाथे, हाय बहिनी, मोर नाम के हे। खुश हो गए मैं कम से कम। दिलीप सोनडोरी हा ओके कहाथे। शेखर नायक नोनी कहाथे। काय भाई? तले वाले। मोमोज लाना, फ्राई वाला, वो वाला मंचूरियन और पकोड़ा। अब इतनी देखबे, डाल दिया था ना। समीर ठाकुर, खाना बना लिए सिस्टर कहात। नहीं भाई, बनाए नहीं है। महेंद्र कुमार, गुड इवनिंग दीदी कहात। गुड इवनिंग भाई। दोनों। माँ, अभी का बोलिस? कामेश्वर साहू हा का बोलत रहिस? इधर आ ना, देखा था कैसे बोले रहिस। मैं पढ़ के बतात हूँ। एक नंबर दिख रहा था, दिखथस ऐसे कहात। और अभी का बोलत? कुछ नहीं बोले हो दीदी कहाथे। बता, इसने मूर्ख मूर्ख भरे हे। वे जो हुए हैं। मुस्कान साहू, का करत हस दीदी कहाथे। कुछु नहीं बहिनी, बैठे हूँ। कमेंट आथे, मतलब पढ़ पढ़ के सुनत हूँ और जवाब देत हूँ। का करत हस बहिनी मुस्कान, कहाँ के हरस? दुष्यंत साहू, मोरो बर पकोड़ा सिस्टर कहाथे। हाँ भाई। खिलेंद्र देवांगन, कोई देवांगन टूरी हे का नजर में कहाथे। कामेश्वर साहू, सॉरी दीदी कहाथे। भाई आप मन कैसे कैसे कमेंट करथो और ऐसे ही बोलथो। और खिलेंद्र देवांगन, ते तो भारी खूबसूरत हस जी कहाथे। भाई मोला ऐसे कमेंट करत हस, का बोलेस अभी? कोई देवांगन टूरी हे का नजर में कहाथे। भाई नजर में मोर देवांगन टूरी भी रही ना, तब नहीं बताऊँ। ते मोला कमेंट कर सकथस, कोन ला कमेंट नहीं करे होबे बता। मुस्कान साहू, कहाँ के हरस दीदी कहाथे? मैं भिलाई से हूँ बहनी, आप मन बताओ कहाँ से हो मुस्कान साहू। समीर ठाकुर, सिस्टर मैं आपकी फैन हो गया कहाथे। हाँ, thank you भाई। सीजी रूपेश सिन्हा, हाय बहन कहाथे। हाय भाई। नितज, का लिखा है? नितज नेताम, हेलो कहाथे। हेलो भाई। लाइव कब कब आबे देखे ला आहूँ कहाथे सरोज कुमार। अब मैं तोला ब्लॉक करत हूँ, सीधा नाम लेके बता दें। दुष्यंत साहू, सिस्टर पकोड़ा कितना टाइम तक आ जाही? पता नहीं भाई, माँ ह अभी गे हे और बिना मोबाइल के गे हे, मोबाइल ला तो मैं ह रखे हूँ, ये देखो। 20 मिनट में आही, बता सकत हूँ अतना। मुस्कान साहू, मैं हा दीदी रसमड़ा से हूँ, से जो रसमड़ा में एक झन दीदी रहथे हमर, योगिता वर्मा हो गया वो हा, ढीवा रहिस हे। राझाव बहन कहाथे। दीपक निषाद, हाय मुस्कान जी कहाथे। हाय भाई। समीर ठाकुर, मैं भिलाई से हूँ कहाथे। भिलाई में कहाँ पास हो भाई समीर? शायद आप मन लाइव में और आए हो। दुष्यंत साहू, ले ठीक है सिस्टर कहाथे। 20 मिनट में आही भाई, पता नहीं कितना दिन से खाऊं खाऊं बोलत रहूं, खात नहीं रहूं, जाए नहीं, मौका ही नहीं मिलिस हे मार्केट जाके तो। सुपर पटेल जी, मैं कवर्धा से हूँ दी कहाथे। हाँ भाई, welcome है। दुष्यंत साहू इमोजी भेजत। निकिता दीदी, आपकी वीडियो देख के आपसे प्यार हो गया, बहुत प्यारी वीडियो हो, आपको आगे बढ़ाने से कोई नहीं रोक सकता। हाँ, thank you Nikita. Sameer Thakur, Gandhinagar कहाथे। गांधीनगर कहाँ पड़थे भाई? गांधीनगर मोला नहीं पता। मैं भिलाई में पूरा घूमेच नहीं हूँ भिलाई ला। सीजी रूपेश सिन्हा, मैं रानीतराई पाटन से हूँ, आपके पकोड़े का इंतज़ार है। रानीतराई, ये हाँ रानीतराई पाटन, पाटन ला पार करके हमन अभनपुर राजिम वही डाहन ले जाथन पाटन से। मुस्कान साहू, दीदी वो कौन से मोहल्ला में रथे? बहन नहीं पता, योगिता वर्मा हे और ओकर हस्बैंड के नाम डेविड वर्मा। रसमड़ा में रथे, रसमड़ा। निकिता, शिवलिंग बहुत प्यारा बनाए हस वो वीडियो में कहाथे। हाव, मिट्टी गीला रहिस हे पता है तो वैसे होगी। कामेश्वर साहू, मुस्कान दीदी हरव। मुस्कान साहू, नहीं पता दीदी कहाथे। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। रितेश यादव, गुड इवनिंग बहन, जय जोहार कहाथे। जय जोहार भाई, गुड इवनिंग। लाइक डन कहाथे। हाँ भाई, बहुत टाइम में आए हस रितेश। निकिता, ग्रीन साड़ी में बहुत प्यारी लग रही हो। हाँ, thank you. Sameer, आप कहाँ तक पढ़ाई किए हो सिस्टर? भाई, मोर पढ़ाई अभी चालू है, फिर से एग्जाम दिलाने वाला हूँ, फॉर्म निकलही तो फॉर्म भरहूँ। मुस्कान साहू, अउ बता दीदी कहाथे, हमन तो बने बने हन, आप मन बताओ कैसे हो? बताओ संगवारी हो, का करत हो? मुस्कान साहू, तोर पकोड़ा ह कब आही? माँ ह पैदल गे हे और पैदल और कुछ कुछ और सामान खरीदना है, तो टाइम लगही। कामेश्वर साहू, तोला देखे देखे भारू लग, का लिखे भाई कामेश्वर साहू? डिम्पल देशमुख, हेलो छोटी कैसी हो कहाथे। हेलो। डिम्पल, बहुत टाइम में आए हस। बताओ, बाकी झन कमेंट करो। कामेश्वर साहू, राजिम कहाथे। देख भाई, राजिम से हस, बता नहीं सकूँ। राजिम में मैं गे हूँ भाई, राजिम में, हाँ। राजिम में रुके भी हूँ और वहाँ मंदिर वंदिर भी घूमे हूँ, मार्केट वार्केट सब जगह। का, कौन सा पारा बोलथे? गोवर्धन पारा, राजिम। दुष्यंत साहू, का लिखे भाई? ले मुस्कान, मुस्कान मैं बता दूँ, आही त पकोड़ा। अच्छा मुस्कान, तोला बता दिही वो, देख, दुष्यंत साहू हा पकोड़ा आही त बता दिही, ठीक है आप मन ला। तीन झन मिलके खाबो सिस्टर, कहाथे हव। निकिता, हर हर महादेव, हर हर महादेव बहिनी। मुस्कान साहू, ओके दीदी, बा दीदी कभी आबो तब खवाबे। मोमोज नहीं बहिनी, अब खाना खवाहूँ जब आहू ता, ठीक। डिम्पल देशमुख, मैं बहुत टाइम से लाइव देख रही हूँ लेकिन कुछ नहीं बोल रही थी, छोटी कहाथे। अच्छा समीर, सिस्टर आप इंस्टा चलाते हो क्या? मैं आपको फॉलो करूँगा कहाथे। हाँ, इंस्टा चलात हूँ मुस्कान निषाद नाम से। महेंद्र कुमार, अभी का सब्जी रांधस हस, रांधस, कतना वो पढ़े में कितना दिक्कत हो गई, पता है, बनात हस कि रांधस हस, कंफ्यूजन हो गई रहिसे। नहीं पता भाई, अभी माँ आही त बताही मोला, अभी मार्केट गे हे माँ हा। डिम्पल देशमुख, यहाँ के लोग क्या क्या बोल रहे हैं, देख रही हूँ, छोटी कहाथे। अच्छा हाँ, देखे होबे मोर कमेंट के मैं कैसे जवाब देत रहे हूँ। सुनील, हेलो मुस्कान जी कहाथे। हेलो भाई सुनील। का लिखा है? नरोत्तम हाय बोलत हे। हाय भाई। मुस्कान साहू हाव कहाथे। कामेश्वर साहू, साहू लड़की है का दीदी कहाथे। साहू लड़की नहीं है हमर पारा में। मुस्कान साहू, चल तब फिर दीदी बाय कहाथे। हाँ बहिनी, आप मन ला ना मोर ब्लॉग में देखे ल मिल जाही मोमोज। सीजी रुपेश, मैं मोर बाई जी ला चाय बनाए ला कहे हूँ, अभी तक नहीं बनाए हे। जस तोर हाल, जस तोर हाल, जस मोर हाल। काबर नहीं बनाथे भाभी हा? रुपेश भाई, काबर नहीं बनाथे, पूछ तो भाभी हा चाय। डिम्पल देशमुख, जो बोले उसे ब्लॉक कर दिया करो, क्योंकि फालतू फालतू के मुंह लगना बेकार है, छोटी कहाथे। हाँ, ऐसे मोला भी लगे, मैं पहले तुरंत ब्लॉक कर देते हूँ, लेकिन जवाब देना भी अच्छा रहथे, मतलब जवाब देना चाहिए इंसान ला, ओमन ला भी लगना चाहिए। ओमन तो बोल देथे, हमर जीना हराम हो जाथे, सोच में पड़ जाथन, सोना भी मुश्किल हो जाथे ना। तो कम से कम हमन ओकर जवाब देबो, जैसे भी ढंग से देबो, लेकिन देबो ना, तो ओमन कम से कम एक दिन तो नहीं सोही वो जवाब ला सुन के। निकिता, दिया जलाऊंगी, पूजा करूंगी, बाद में आती हूँ दीदी कहाथे। हाव निकिता। मुस्कान साहू हाव कहाथे। कामेश्वर साहू बाय कहाथे, बाय। डिम्पल देशमुख, फालतू बोलने वाले का यही औकात है, छोटी कहाथे। कितना फालतू फालतू बोलत रहिसे। और ऊपर से इतना बेशरम है ना, बोल तो लेथे, लेकिन हमन जब जवाब देथन ना, सुने के हिम्मत भी रखना चाहिए ना। जब ते बोले है तो हमन सुने के हिम्मत रखेन और जवाब दे के हिम्मत रखेन, त बहुत रखना चाहिए, ऐसे बोलते मैं तो। डिम्पल देशमुख, इसी में पता चल जाता है कौन कैसे फैमिली से हैं, पता चल जाता है, छोटी कहाथे। हाव। दुष्यंत साहू, पकोड़ा जब तक नहीं आई मैं तो भाई पकोड़ा, मोर मम्मी तो फोन ला लेके नहीं गई, अब बताओ कैसे मैं बात करूँ माँ से। पकोड़ा या तो मोमोज, दोनों में से का लाही पता नहीं, मैं तो बोले हूँ। और वहाँ पर जाके भूल मत जा, पहली बार मोमोज लाय ल गे हे, वरना तो मैं से जाऊँ। निकिता, मोहन भैया को thank you बोलूँगी, इतनी प्यारी दीदी से मिलाए। हाव, thank you मोरो ढान ले कि आप मन आए हो मोर लाइव में। डिम्पल देशमुख, ओके छोटी बाय, टेक केयर कहात हे। हाँ, बाय। बाकी झन सब्सक्राइब करो। माँ नहीं आए तब तक मैं बैठेच रहूँ, मैं का करूँ आखिर? अरे मतलब पागल इंसान मन ला का बताओ, सब ला लगथे काम नहीं करत होही करके, काम ला खतम करके यूट्यूब बर टाइम निकाल के हमन लाइव आथन। मतलब का बतान, मोर मम्मी रहतिस ना पूछवाते, मोर मम्मी ल पूछवा भी दूँ कि काम करथन कि नहीं करन, बताए से करके। कोई माँ बाप कैसे झूठ बोल दिही? समीर, ओके सिस्टर कहात हे। और लाइव भी आथन, तो मैं भी बताथन कि इतना टाइम खाना मैं बनाथों, उतना टाइम माँ बनाथे, और कौन का काम करथे, सब ल बताथन। दुष्यंत साहू, मैं भी बैठे रहूँ माँ के आत ले, काबर मोला आज पकोड़ा खाना है। हाँ, बैठे रहो भाई। का है? पॉपकॉर्न आहे, नाम भूल गए रहूँ। अविका नेताम, आप लोगों को कौन रहता है दी, कहाँ थी, कहाँ कौन रहता है? अविका नेताम, आप लोगों को कौन रहता है दी, कहाँ थे, कौन से गांव में कौन रहते, बताओ। बताओ, बाकी झन कमेंट कर जाओ संगवारी हो, और सब्सक्राइब घलो करो, भुला जात हो। आप लोग कितने लोग रहते हो, कहा थे? हमन तीन झन रथन, मोर मम्मी, पापा, मैं। और बाकी कहाँ, कौन कहाँ रथे, कौन भाई है, कौन बहन है, कितना झन हन, सब ल बताहूँ। और कौन छोटे, कौन बड़े, सब ल बताहूँ व्लॉग में आप मन ला। मुनेश्वर साहू, का आई भेजे भाई? आई बस भेजे हस, लिखना का चाहत हस? दुष्यंत साहू, नाइस फैमिली कहा थे अभी। ओके। राखी में बताहूँ सबला कि कितना भाई बहन हन, सब चीज। काबर राखी में सब झन एक साथ रहबो ना, तो मैं उमन से मिलवाहूँ भी, ऐसे सोचे हूँ। और मिलाहूँ भी, जितना झन रहबो उतना झन ला मिलाहूँ, और बाकी आप मन ला बताहूँ। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। तीन झन रहथन, बताओ, तीन झन के कितना ही काम रही, थोड़ा बहुत काम रहथे और जल्दी हो जाथे काम ह उतना। वैसे तो आज बारिश होहे, शायद रोटी बनाबो। सुनील, मोरो बर भजिया रखबे, आवत हंव खाए बर। हाव, भजिया रखूँ, हाव, रखूँ भाई, ठीक है। संजना निषाद, दुष्यंत लल्ला के नाम हे हमर। हाव, डुग्गू के नाम हे दुष्यंत। वही अच्छा लगिस पता है, लेकिन कास्ट देखे हो तब फिर वो हो गिस हे। अविका नेताम, दीदी, दी मैं काम करके आ रहा हूँ, कहा थे। हाव, ठीक। दुष्यंत साहू, यहाँ तो बारिश नहीं हुआ है सिस्टर, कहा थे। दुष्यंत, कहाँ से हो भाई, बताओ। भूल जाता हूँ मैं यहाँ, बहुत झन देखते ना तो सबके वो हो जाते, मिस्टेक हो जाते। सूरज साहू, हाय जी, कहा थे। हाय भाई सूरज। हाँ सूरज भाई, ते भी लाइव में आ, चल मैं कुछ बोला था। मोला रील्स मन में का कमेंट करे भाई सूरज साहू? मैं सुबह भी मैं बोले हूँ सूरज साहू, ते मोर का कमेंट करे बताए से करके, तो ते लाइव से हट गइस। और अभी कमेंट करे हूँ, तभी ते जवाब दे के ही जाबे। पायल पटेल, जय जोहार बहन, कहा थे। जय जोहार बहन। ताम्रध्वज साहू, सीजी में कौन से जिला के हरे, कहा थे। मैं भिलाई के हरों, भिलाई, दुर्ग भिलाई वाले। रितेश यादव, चंद्रपुर आबे तब बताबे बहन, अगर फ्री रहूँ ता जरूर मिलना बहन। भाई पता नहीं, हमन जाबो और वही दिन वापिस आबो, त बहुत कम टाइमिंग रही, 3 घंटा बस हमन ला टाइमिंग रही वहाँ आराम करे के, फिर ओकर बाद फिर वापिस आना है। 3 घंटा में घूमना फिरना जो भी है वही करबो हमन। निक्की यादव, दीदी क्या कर रहे हो? कुछ नहीं बहन, लाइव में बैठे हूँ। बहन हस कि भाई हस निक्की? दुष्यंत साहू, जामगांव से दीदी मैं बताया। आओ जामगांव। भाई, अब गांव के नाम याद नहीं रख सकूँ ना, लेकिन तोला जरूर याद रख सकता हूँ यहाँ। राजकुमार हाय बोलत, हाय भाई। सरोज नहीं, सूरज साहू, भूल गया हूँ जी कहाथे भाई। मोर रील्स मन में कमेंट करे, जे रील्स ल देखेस ना, ओ रील्स म ना जाके देख और का कमेंट करे तहू ल बताबे पढ़ के, ठीक है? आबे वापिस, या तो मैं पढ़ के बता दूँ अभी। ताम्रध्वज साहू, भिलाई में ही कोई गांव है? भिलाई, मेन भिलाई है भाई। दुलीचंद कुशवाहा, आप कहाँ से हो मैडम बोलत हे। भाई मैं भिलाई से हूँ। भुवनेश्वर साहू राम कहाथे। दुष्यंत साहू, महू तो लल्ला हूँ अपन माँ के, संजना सिस्टर कहाथे। दीदी ओ देख, लल्ला हूँ कहाथे वहू हा, दुष्यंत हा। निक्की यादव, खाना डाल दिया दीदी, खाना बना लिया दीदी, ऐसे बोल, खाना डाल दिया दीदी कहाथे, शायद गलती से लिख दिस होही यामिनी। फिर कश्यप, राधे कृष्णा दी कहाथे, राधे कृष्णा बहिनी, अभी आए हस। पायल पटेल, अभी क्या पढ़ाई करते हो आप? मैं एग्जाम दिलाने वाला हूँ, फॉर्म निकलही त भाई अभी फिर से। रितेश यादव, ट्रेन से आबे ना बहन कि बस? ट्रेन से नहीं आंव, अभी ट्रेन बंद है भाई, नहीं पता कितना ठो बंद है, 72 ऐसे कुछ बंद है ट्रेन सब हा। मैं घर पर हूँ हाय कहाथे, मतलब ओकर आईडी के नाम ही घर पर हूँ। निक्की यादव, आप लाइव आता है दीदी कहाथे, लाइव आते हो दीदी ऐसे बोलो, नहीं पता भाई का लिखत हो आप मन, मिस्टेक हो जाथे। सूरज साहू, आप ही बोल दो ना जी कहाथे, का बोलों भाई सूरज, बताओ। आप मन कमेंट करे रहो त मैं बोले हूँ, आप मन का कमेंट करे रहो बताओ ऐसे करके। और मैं सुबह भी लाइव में पूछे हूँ कि का कमेंट करे रहे भाई बता ऐसे करके, तो ते लाइव से हट गए। सूरज साहू, आप क्या कर रही हो जी कहाथे। भाई मैं कुछ नहीं करत हूँ, मैं बैठे हूँ, लाइव चलत हे। यामिनी, हाँ दीदी कहाथे। रितेश, यामिनी तोर की ये दादा। एन.के. देशमुख, महू भिलाई ले हूँ कहाथे। भिलाई में कहाँ से हो भाई? एन.के. देशमुख बताओ। दुष्यंत साहू, क्या चीज़ का एग्जाम सिस्टर? भाई पता नहीं, जो भी फॉर्म निकलही मैं फॉर्म देखहूँ, ओकर बाद घर वाले मन जो वाले फॉर्म में मतलब एग्जाम दिला ऐसे बोलही वही फिर मैं भरहूँ। और अपन ला पढ़ना है तो अपन सोच समझ के ही मैं एग्जाम दिलाहूँ जो भी रहे। रितेश यादव, यामिनी टोटवी, सुना मेरे पास टाइम है, टाइम ही टाइम है। यामिनी बात कर ले रितेश भाई से। और बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। आज एक से एक इंसान मन इतना थोड़ा सर दर्द हो चालू हो गया। यामिनी डिलीट कर this message. पायल पटेल, माँ के मोबाइल में कमेंट नहीं आया, रुक जाओ, फिर माँ के मोबाइल से देख के पढ़ूँ। ग्रेजुएट कंप्लीट हो गया आपका? क्या पायल पटेल पूरा? मतलब मैं है ना 12वीं पढ़े मोला 4 साल हो गया और मैं नर्सिंग के एग्जाम दिलाए रहूँ, लेकिन ओकर पास होए हूँ, लेकिन ओकर मैं हा पढ़ाई नहीं करूँ, बहुत पैसा लगही बोलिस तो मैं ओला नहीं पढ़े हूँ। फिर डीसीए के एग्जाम दिला हूँ और ओमे पास होए हूँ और अभी तो फिर जो फॉर्म निकलही ओमे फिर फॉर्म भर के एग्जाम दिलाहूँ। तो मैं कॉलेज नहीं करे हूँ, कॉलेज यहाँ से दूर है और मोला बस कुछ भी सूट नहीं करे, तो मैं कॉलेज करना सही नहीं समझे हूँ। अगर मोर बस सूट करतिस ना तो मैं हा चल भी देता हूँ कॉलेज, ऐसे रहतिस। और वहाँ रहना अच्छा भी नहीं है, अपन घर ला छोड़ के कैसे वहाँ रह जाबे ऐसे कॉलेज वॉलेज। तो रितेश यादव, मुस्कान बहन का होगिस, कैसे मूड ऑफ होगे बहन, कहाथे। एक से एक कमेंट करिस भाई, इतना ज्यादा ना बता नहीं सकूँ, अजीब अजीब कमेंट, तो ओकर कमेंट के जवाब देत ले। और छत्तीसगढ़ से ही रहिस वो लड़का मन जितना भी रहिस हे। सूरज साहू, मम्मी क्या कर रही है जी, कहाथे। भाई मम्मी हा एहे गे, माँ हा मार्केट भेजे हूँ, मार्केट जाहूँ बोलिस ना, तब मैं एकदम भेजेच नहीं हूँ। वो जाहूँ बोलिस कुछ खरीदे बर, तो फिर मोमोज लाबे बोले हूँ, तो मोमोज लाए गे और कुछ कुछ खरीद के लाही। दुष्यंत साहू, दुष्यंत भाई कहाँ का लिखथो? यामिनी कश्यप, दीदी डीसीए कैसा रहता है? कंप्यूटर वाले बहन, कंप्यूटर वाले, ओमे ज़्यादा दिक्कत नहीं होय। डीसीए पास हो जाही, पीजीडीसीए, और पीजीडीसीए तो मोला समझ नहीं आइस बिल्कुल भी, तो मैं वो नाम ही सुन के मैं नहीं करूँ बोलते हूँ। तो ओकर बाद ना डीसीए, मतलब घर में आए हूँ तब सोचे हूँ कि डीसीए ठीक है, तो डीसीए करूँ ऐसे करके, तो वही करे हूँ मैं। सूरज साहू, सुनो ना, आप कौन सी पढ़ाई कर रही हो जी, कहाथे। और पढ़ाई अभी जो फॉर्म निकले हूँ, ओमे फॉर्म भर के मैं एग्जाम दिलाहूँ, तो अभी नहीं बता सकूँ। भुवनेश्वर साहू, तो बाबू का काम करते हैं? यहू ल बताहूँ भाई व्लॉग में, आप मन बने रहो, व्लॉग ला देखो आप मन, सब ला मैं बताहूँ। राखी के ही बाद में सब चीज ला मैं हा बताहूँ। दुष्यंत साहू, पकोड़ा लेने गया है भाई सूरज, कहाथे, माँ हा गे हाव। यामिनी, हाँ पता है दीदी, कहाथे। यामिनी, पढ़ ले, पढ़ के क्या करेगी, एक दिन तो ससुराल ले जाना है। ससुराल हर कोई जाए लगथे रितेश भाई, लेकिन पढ़ाई थोड़ा बहुत इंसान पढ़े रथे ना, तो सामने वाला इंसान ना सुना नहीं सके, कुछ भी गलत वर्ड नहीं बोल सके, तो पढ़ाई भी करना जरूरी है। यामिनी, जाना है तो कैसे अपने पैर हाथ में खड़े तो हो जाए, फिर जाना है ससुराल। लेकिन कुछ भी रहा है, इंसान ला ना थोड़ा बहुत, मैं नहीं पढ़ूँ सोचत रहूँ, लेकिन ना पढ़ना जरूरी है। जितना पढ़बे ना इंसान सामने वाला ना तो सुना नहीं सके, ऐसे है, तो पढ़ना ही। दुष्यंत साहू, दीदी सर दर्द के दवाई लिखा हूँ आप। भाई मैं दवाई नहीं खाऊँ, मैं सर दर्द कुछ भी हो मैं दवाई नहीं खाऊँ। फीवर होथे ना तो दवाई खाथों, मोर सर्दी होथे, खांसी होथे ना तो नहीं, खांसी होथे ना तो सिरप वो कर लेथों, पी लेथों, लेकिन सर्दी में दवाई नहीं खाऊँ और सर दर्द में बाम भले लगा दूँ। पायल, दोनों मिलता जुलता पढ़ाई होता है बहन, कहाथे। हाँ, वो दोनों एक जैसे है, लेकिन अपन अपन माइंड रहथे ना, थोड़ा बहुत फर्क रहथे, तो वैसे थोड़ा बहुत है। यामिनी कश्यप, हाँ पायल दीदी कहाथे। भिलाई में, छत्तीसगढ़ में पढ़ती है क्या? हाँ, भिलाई में। राइट कहाथे रितेश। रितेश यादव, ये दादा यामिनी सही बोल रही है कहाथे। बाकी झन सब्सक्राइब कर दिया संगवारी हो। मौसम साहू, हेलो मुस्कान, हेलो निषाद जी कहाथे। हेलो भाई, कहाँ चल दे रहे मौसम? यस, टुकरा, टुकरा, एकर मतलब बताओ, टुकरा मतलब। रोहित हेलो बोलत हे, हेलो भाई रोहित। निक्की यादव, दीदी जी तेरा घर तो दिखाइए ना कहाथे। होम टूर नहीं करा सकूँ भाई अभी, और ऐसे तो नहीं दिखला सकूँ, ऐसे दिखला दूँ ना तो व्लॉग बहुत कम देख पाही ऐसे। टोकरा दीदी, टोकरा दीदी, यामिनी कहाथे। राजू रावत, हेलो हरेली, हरेली की हार्दिक शुभकामनाएं। आप मन ला भी। आपको हमारी तरफ से दुर्ग जिले से हम बोल रहे हैं। दुर्ग जिला में कहाँ से बोलत हो, कौन गाँव से? रोहित, कैसे हो तुम बोलत हे। हमन तो ठीक हन भाई, आप मन बताओ कैसे हो? रितेश बोलत, यामिनी जा घर में भात बनाबे कहात हे, वो आते। मम्मी बना रही है कहात हे यामिनी हा। दुष्यंत साहू पकोड़ा आ गया कहात हे, हाँ पकोड़ा आ गई हे। मैं आप मन ला दिखलात हूँ पकोड़ा, ठीक? हाँ, प्लेट ला। आप मन रुके रहो, रुके रहो। बताओ, मैं प्लेट पकड़ के आ गया हूँ। राजू रावत, दुर्ग जिले अहिवारा विधानसभा से बोल रहा है, कहात हे। अहिवारा में माँ के कोन रथे? का कोन रथे माँ? अहिवारा में पता नहीं कोन रथे। ओकर चाची के बहन रथे बोलत हे। यामिनी कश्यप, सुबह पूरा काम मैं की हूँ कहात हे। हाँ, सब कोई करथे। भुवनेश्वर साहू, भिलाई में कौन कौन सी जगह पर? कामचोर नहीं हूँ कहात हे यामिनी हा। कुमार बोलत हे, हेलो मुस्कान, जय जोहार कहात हे, जय जोहार भाई। रितेश, मजाक रे पगली कहात हे। कुमार, यामिनी हेलो कहात हे। टोकरी। हमन लुभांग वाले हे कहाँ? लुभांग जलाबो आज। कुमार, जय जोहार यामिनी कहात हे। जय जोहार भैया कहात हे यामिनी ह। रितेश, खुश रहो यामिनी छोटी कहात हे। राजू रावत, कौन सा वार्ड में है आपका रिश्तेदार अहिवारा में? मैं कभी नहीं गई हूँ, मोर माँ एक बार गे रहिस हे, वो भी कोई ओकर नानी खतम होइस तब गइस हे माँ के नानी हा। यामिनी कश्यप, मैं ठीक हूँ कहात हे। आप भी खुश रहो भैया कहात हे। मैं आप मन ला मोमोज दिखलात हूँ, ठीक? ये दाई कहात हे। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। बबलू, जय महाकाल बोलत, जय महाकाल। कुमार, आजकल लाइव में नहीं आस यामिनी कहात हे। अकेले अकेले मुस्कान बहन? नहीं भाई, आप मन ला भी खिलाऊँ, आप मन देखू। अभी का खात हस, बाद में नहीं खाबे? कुमार, मुस्कान मन करा नेटवर्क प्रॉब्लम हे लगथे। हाँ भाई, यहाँ बारिश होवत हे तो नेटवर्क नहीं हे ज्यादा। नहीं, म्यूट की है कहा? हाँ, माँ सन बात करत रहो ना तो म्यूट में रखे रहो थोड़ा से। रितेश यादव, कहाँ जा रही है यामिनी लाडो, ऐसे कहात हे। मोर लाडो मतलब दीदी के बेटी के नाम हे लाडो, लाडो बोलथन। हरेली का गुलगुला भजिया दिखाइए कहाथे। खा डरिस होही कहाथे माँ। कि अब नहीं जा रही हूँ, काम करूंगी कहाथे। मोमोज ला दिखलाहूँ ना, पकोड़ा ल तो लायक ही नहीं है माँ हा। अरे, मैं तो अभी मांगे हूँ, काय काय मांगे? और पता भी नहीं पकोड़ा का होथे कहाथे, तो बता, भूल गई, पता है। दुष्यंत साहू, लगथे मोला नहीं मिले। सब्बो झन ला मिलही मोमोज दिखलाहां, लेकिन पकोड़ा नहीं आहे। अरे पकोड़ा तो बहन बने बने कहाथे योगेंद्र साहू। हाँ भाई बने बने, आप मन बताओ। आप बने बने कहाथे। ये रितेश, तू कब से काम करती है पगली, यामिनी कहाथे। कुमार, यामिनी तेहा कौन से गांव बताए रहे? ओ रायगढ़ के हरे। राजू रावत, राधे राधे बोलत, राधे राधे भाई। और जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, मैं लाइव ऑफ करूँ अभी। कतेक ला म्यूट करे हस यामिनी कहा। रायगढ़ बताई थी कहाथे। अब मोला मोमोज दिखलात हूँ, ठीक। कौन कौन ला खाना है, खा लो। ठीक। सब ला खवाबो, आओ तहन। सब ला खवाबो, आओ तहन कहाथे माँ हा। कुंज, मुस्कान दीदी कॉलेज करत हस का? नहीं करत हूँ भाई। रितेश, ए दई, आंटी भूल गए हम। माँ, माँ बता रही ना, धुआं धुआं कर रही, मैं दिखूंगी भी नहीं इसमें। और देख ना, भांग ला जलात हे माँ हा। आज के दिन जादू टोना होथे ना। हो गया माँ, हो गया बस। का बोलथे, आज के दिन जादू टोना होथे, त लुभांग नहीं जलाहूँ का कहाथे। खेमचंद निषाद, कहाँ से हो बोलथे, भिलाई से हूँ भाई मैं हा। दुष्यंत साहू, सब झन बर लाए हस, मम्मी बर मोर, मम्मी बस मोर बर पकोड़ा नहीं लाए हस। माँ हा भूल गइस हे, पता है पकोड़ा अउ ये, वो खाए नहीं ना ये सब, तो पता नहीं पकोड़ा ल खा भी लेथे, लेकिन वो पहली बार जिंदगी में मोमोज लाय गिस हे, कभी नहीं गे हे, वापस खड़े हो जीना मुश्किल रहथे इसे, लेकिन लाए नहीं है कभी। पूरा धुआं धुआं हो गया माँ, धुआं धुआं दिखत हो ना। कुंज, दीदी का करत हस? कुछु नहीं, मोमोज खाहां अभी, बताना का। रितेश यादव, हाव सही बोलत हे आंटी हर कहात। हाव सही में बहुत ज्यादा जादू टोना होथे, तो अपन सेफ्टी रखना चाहिए। एक बार मैं बिना खाए पिए रह जाऊँ, बिना ताबीज के नहीं रह सकूँ। और बाकी झन सब्सक्राइब कर जा संगवारी हो। रितेश, यामिनी भग गई क्या, ऐसे कहाथे। नहीं गे होही ओहा, बाय बोलही तब जही ओहा। यस भी कहा। देख, दुष्यंत साहू पूरा पकोड़ा पकोड़ा हो गए। अब माँ हा तो नहीं लइस, त मैं कैसे कराऊँ? फोन ला ले जातिस त मैं बताए रहतेंव। और मैं कैसे से लगातेंव, लाइव चलत रहिस हे। लेकिन रुको बोलतेंव आप मन ला। कुंज, कॉलेज करत हस कि नहीं करत हस? नहीं करत हूँ कॉलेज, मैं ऑनलाइन फॉर्म भर के एग्जाम दिलाहूँ। यस भी कहाथे, यामिनी पगली कहाथे रितेश हा। बाकी झन सब्सक्राइब करो ना संगवारी हो, पूरा धुआं धुआं कर दिस माँ हा ना। रितेश पगला कहाथे यामिनी हा। शिवा सोनी हाय बोलत हे, शिवा हाय। कुंज अच्छा कहाथे। योगेंद्र साहू, बहन हमू ला चिन ले, यामिनी ला चिन ले हस कहाथे। हाव। योगेंद्र कहाँ से हो बताओ भाई। इमन रितेश यामिनी, इमन दोनों तो रायगढ़ के हरे। दुष्यंत साहू, चल राधे राधे सिस्टर, जा रहा हूँ कहाथे। राधे राधे भाई, हाँ ठीक है, काली जा रहू लाइव में। और निन्नी यादव, हाय दीदी कहाथे, हाय बहन। शिवा सोनी, हेलो कहाथे, हेलो शिवा। यामी कश्यप, आओ रितेश टोकरा। कुंज, दीदी हमार दीदी। कुंज, दीदी अगर मैं दुर्ग घूमे बर आहूँ त घुमाबे ना, कहात हे। हाँ भाई। रितेश, रायगढ़ से सिर्फ मैं हूँ बहन, कहात हे। रायगढ़ से रितेश, यामिनी, दोनों कोई हे। मिन्नी यादव, आप कहाँ से हो दीदी, बोलत हे। मैं भिलाई से हूँ बहन, आप मन कहाँ से हो बताओ। योगेंद्र साहू, रितेश भाई जात हो कहात हे। योगेंद्र, कहाँ से हस भाई, बताए नहीं हस। रितेश यादव, यामिनी मुंगेली जिला से है। अच्छा। दुष्यंत साहू, सिस्टर आप अपने फ्रेंड लोगों को बाय बोलने के बजाय राधे राधे या फिर राम राम बोलने बोलो। हाँ, बाकी झन संगवारी हो, मैं बोलत हूँ, बाय बाय बोलत हूँ ना, ओकर ले अच्छा राधे राधे, मैं जात हूँ, ऐसे करके बोल दे करो। ठीक। ई माँ, इतना सारा भजिया है, दे देख। माँ भजिया दिखला दे। देखो भजिया। माँ भजिया दिखला दे होगी से माँ। बता नहीं सकों, माँ भजिया दिखला दे, अब मतलब लालच दिलवा दे। रख दे, सब कुछ। रितेश यादव, योगेंद्र भैया कहाँ जात हस कहात हे। योगेंद्र भाई कहाँ से बताओ। राधेश्याम, हरेली तिहार के गहूँ पिसान के पूरी रोटी, उड़ीद दाल के बरा रोटी, चना बेसन के गुलगुला भजिया, चाउर पिसान के गुरुआ, गुरुआ का होथे माँ? गुलगुला चीला। गुलगुला चीला रोटी, सहेली के गाड़ा गाड़ा, गाड़ा गाड़ा बधाई हो आप मन ला भी। राधे श्याम, आप मन ला बधाई हो हरेली तिहार के। निन्नी यादव, यामिनी दीदी आप जानते हो क्या मेरे को कहात हे। निन्नी यादव, मैं बिलासपुर से हूँ, छत्तीसगढ़, ऐसे कहात हे। हाँ। यामिनी कश्यप, हाँ निन्नी दीदी कहात हे। डी मोहन राव सिंगर, जय जोहार बहिनी कहात हे, जय जोहार भाई। आप मन नित्या करके का रहिसे, निकिता कोन बहन ला भेजे रहो, मन बात करिसे लाइव में, मोला अच्छा लगिसे बात करके, और मोला भी अच्छा लगिस। योगेंद्र साहू, दुर्ग जिला से हूँ बहन कहात हे। अच्छा दीदी, ते आज खाना नहीं बनात हस? माँ खाना बनात हे, माँ खाना नहीं बनात हे, माँ लोभांग जलाए और धुआं धुआं करिसे और मैं जात हूँ खाना बनाहूँ और बाद में बात करहूँ आप मन से। यामिनी कश्यप, राधे राधे, मैं जा रही हूँ कहात हे। हाँ ठीक है, राधे राधे। और मैं भी जाने वाला हूँ, कल मिलते हैं कहात हे। निन्नी यादव, सभी को मेरी तरफ से सभी को राधे राधे भैया, दीदी भैया कहात हे। राधे राधे निन्नी यादव। रितेश यादव, आंटी दे ना खाए बर कहात हे, भजिया ल दे। दुष्यंत साहू, भजिया तो घर में हेबे माँ, बहुत सारा त्योहार था तो कहात हे। डी मोहन, मोला चाहिए भजिया कहात हे, माँ हा दिखलाइसे भजिया। रितेश यादव, निन्नी दीदी आप कहाँ से हो? बिलासपुर से हे निन्नी हा। डी मोहन, हाँ मैं भेजा था निकिता को, वो भी आप जैसे बहुत प्यारी है कहात हे। हाँ, सूरज साहू, क्या बनाओगी जी आप खाने में? नहीं पता। दीदी आज सब्जी भेज दे मोर बर कहात हे कुंज। हाँ भाई सूरज, सुनाओ ना कहात हे। मैं जात हूँ भाई हो, अभी बहुत टाइम हो गया, खाना बनाहूँ, पापा आ जी फिर। भजिया दे ना वो अम्मा कहात हे, डी मोहन राव सिंगर। हाव। हाव कहात हे माँ हा। दुष्यंत साहू, राधे राधे, राधे राधे। योगेंद्र साहू, रितेश भाई आज मोर टुरा के बर्थडे हे कहात हे योगेंद्र साहू हा। हैप्पी बर्थडे आप मन के बेटा ला, अच्छा रखे, स्वस्थ रखे। डी मोहन भजिया कहात हे। रितेश यादव, अच्छा योगेंद्र भैया कहात हे। सब झन हैप्पी बर्थडे बोल दो, ओकर बेटा के बर्थडे हे ता। कुंज, कितना टाइम आबे वीडियो में कहात हे। रितेश यादव, तैयारी चलत हे भैया, योगेंद्र भैया कहात हे, भजिया, भजिया, भजिया कहात हे। पूरा भजिया लिख के भेज दे हे। अब मैं जात हूँ संगवारी, बहुत टाइम हो गए, मोला खाना बनाना है। निन्नी यादव, ठीक है दीदी, आप जाओ खाना बनाना, पापा मारेंगे नहीं तो। पापा नहीं मारे मोर पापा, भूख लगत ही ना बैठ जाही, लेकिन बोले नहीं मोला खाना दे ऐसा करके, खुद से पूछे लगथे खाना दो का ऐसा करके, वो कुछ भी हो बोलने वाला नहीं है ऐसे। बात करथे लेकिन ना कई झन होथे ना अपन बच्चा मन से ज्यादा लगाव रहथे, वो लगाव भी है लेकिन ना बोले नहीं, थोड़ा अच्छा नहीं लगत होही बोलो। योगेंद्र साहू, हर हर महादेव, सब झन हैप्पी बर्थडे विश कर दो ओकर बेटा ला। Happy birthday, many many of the return of the day. माँ हैप्पी बर्थडे कहाथे योगेंद्र साहू। बार बार दिन ये आए। अभी मैक्सी पहन रहे हैं। कुंज दीदी, माँ ला वीडियो में लाना, ऐसे कहाथे। सुबह आही अब कल। मैक्सी पहन रहे। और घर में रहथे तो जानथो का पहने रहथे, तो वो अब नहीं आवे सब बोलथे, तो कल यही इतना टाइम में लाइव में आओ। अब मैं कल जो लाइव आहूँ। बाय बाय, शुभ रात्रि बहन, कल मिलेंगे, कल मिलेंगे कहाथे योगेंद्र साहू। हाँ, बाय बाय और राधे राधे सब कोई ला। और ज्यादा कमेंट पढ़ा टाइम हो जाही, तो सब कोई ला राधे राधे, जय जोहार और बाय बाय। 2 मिनट रुक जाती पत।